विनोद के फोन आजो लागल कि ना लागल? ना बुझाते नहीं के कहाँ बारन फोन बंद बताओ तना तो कब्रे क्षेत्र से बाहर बताओ ता। अजीब लापरवाह लड़का बा। एगो फोन केहू के फोन से कह दी बताओ। परदेश में रह के केहू ऐसा नु करेला? उनका रूमो में जे रहेला उनको नंबर नहीं खे लागत। 4 दिन रह गए रक्षाबंधन के और भैया से बात भी नहीं के होत। अच्छा तू चिंता मत कर, कुछ बनाओ खाए पिए के, हम गांव में से घूम के आते हैं। ठीक बा। आपके द्वारा डायल किया गया नंबर नेटवर्क कवरेज क्षेत्र के बाहर है, कृपया कहाँ बारू बनी? का बाबूजी? पहला सब्जी रख दो, तनिया गिलास पानी ले ले, प्यास लगल। ठीक बा। ली पानी। का भइला? भैया के तारा फोनवा लागल है कि आजो ना लागल है? ना लागल है, बंद बतावता। लागता असो भैया के राखी ना बांध पाए। एको बार फोन लाग जाए तो हम समझ लेती कि भैया के राखी बांध ले रही। अब तू समझदार होके ऐसा ही रोब तो कैसे काम चली? फसलन एगो राखी ना बांधलू, फिर अगली साल राखी बांध लियो। सरकार अगर लॉकडाउन कैले बा तो एमे केकर दोष बा? हमनी के हिफाजते खातिर नु कैले बा। अब तू एने रोवत तू ओने फोने बंद कैले बड़े। हम तो सारा दोनों भाई बहन से परेशान हो गए बने। एको बार फोन लाग जाए तो उनका हाल समाचार मिल जाए। हम तो ये चाहते नहीं कि एक बार हाल समाचार उनकर मिले। ठीक बा, तू रोवा मत। एक बार हमारा सामने फोन लगा के देखा था का कहता। The subscriber is currently switched off. Please try after some time. बंद बतावता। ठीक बा, नहीं लगे तो तू आराम कर। हम तनी आवत नहीं राजू से बतिया के। अनेरे में रोवत है वो बेहुदा के फोने में खेला ओकरे तो बात बुझाए के चाही कि घरे एगो हमर बहिन भी है। आज रक्षाबंधन के त्योहार है, एगो फोन कम से कम कर ली। कका बड़ा हो। आओ राजू आओ, बैठा। काहे परेशान बड़ा? का भइल बा? आ का भइल बा बबुनी के? काहे रोती है? का दिक्कत बा? का भइल बा? काहे रोता रू? का दिक्कत बा? अब तू ही समझाओ ये पगलेट के।
विनोद ना अइले तो एमे केकर दोष बा? लॉकडाउन में केहू कहीं आवत जाता, अब फोन लागते नहीं खे। बस इतने बात बा, इतने बात खातिर परेशान बाड़ू। और हमू तार भाइये नु हई, ले हमरा के राखी बांध ले आओ। दीदी दीदी विनोद बिया ले दुगो आदमी पकड़ के ले आता। चलो तो हो, चलबो, चलो चलो। लियो बैठो अंदर बैठो। चलो तो तहार विनोदवा गजब बा काका। 700 किलोमीटर साइकिल चला के राखी बनवा खातिर अपना घरे न चले बा। हाँ ई नु भइल भाई बहन के प्रेम, ई त एगो मिसाले कायम कर देहलस। अरे प्रेम बा कि बुरबकाही बा? एगो तो मोबाइल फोन कैले बड़े आ केहू के मोबाइल से ही एक बार फोन कर देले रहते कि हमार हई परेशानी बा। अरे छोड़ो ना काका, एगो तो इतना दूर से आइल और ऊपर से तू लगल करा के डांटे। अरे जाए तो ना राजू, छोड़ बाबूजी के बात के। अरे यहाँ के डांटे में तो प्यार बा, हम कैसे ना आती। अरे हर माई के कहल बात आजो याद बा, दिल में बाबे कि अपना बहन के जान से भी ज्यादा प्यार करी है, ओकरा के अपना जान से भी ज्यादा मनी है। अरे कहे कि घर के लक्ष्मी नु हिया। जब से लॉकडाउन लागल ला सब कुछ बंद हो गई है, तब हम एगो उपाय लगैनी है। हम मोबाइल बेच के साइकिल खरीदनी है। हम मन में ठान लेनी है कि हमरा राखी के दिने पहुंचे के बा तो पहुंचे के बा। अब बहन से राखी बनवावे के बा तो बनवावे के बा। हमरा रास्ता भर कुछ ना, बस माई के कहलू बात अब बहन के राखी के याद इहे आवत रहल। हम चलल आवत रहनी है। कहला बेटा आ गेला तो तार फोन ना लगत रहल नु तो छातीए पर हाथ रहत रहल। जा नहा धोआ के आ राखी बनवाबो, इहो अभी ले खइले नहीं के। जय दे बाबूजी, नाई धोई बाद में हुई खाना पीना। अरे इहो सुबह से भूखल बिया, कुछ नहीं के ले आ बनी। पहले जाके पहले ले आ राखी, ले आ पहले राखी बनाई, ओकर बाद नाई धोई ला खाई पिए को। बहिनी के नैया जैसे बाटे असमनवा, बहिनी के नैया जैसे बाटे असमनवा, एही जे भेटाला हमरो दूनो रे जहनवा, एही जे भेटाला हमरो दूनो रे जहनवा, एही जे भेटाला हमरो। सावन महीना लावे राखी त्योहार हो, हरियर धरती हरियर खेतवा बधार हो, तोहरे बिना भैया के कुहू के परनवा, तोहरे बिना भैया के कुहू के परनवा, एही जे भेटाला हमरो दूनो रे जहनवा, एही जे भेटाला हमरो। तोहरा ला भाई तोहार जिंदगी बिताई, तोहरा खुशी ला अंगे अंग बिक जाई, तोहरे से भरल बड़ुए घरवा अंगनवा, तोहरे से भरल बहिनी घरवा अंगनवा, एही जे भेटाला हमरो दूनो रे जहनवा,
एही जे भेटाला हमरो दूनो रे जहनवा एही जे भेटाला हमरो।